भाई, आज बात करांगे पंडित जी की। ये पंडित जी होया करते पुराणे टाइम में, ये भी घणे तेज होया करते। वो एक गाम में एक पंडित जी था, अर था अनपढ़, ज्ञान क्याहें का था ए ना, पर पत्रे पोती धरे बैठ्या। अर भाई, किसे नै क्याहें बूझणा हो तो उस पंडित जी धोरै आते, दादा, आज कौन सी तिथ सै, कौन सा वार सै अर कितना के सै। अर दादा भाई के करै, एक बकरी बांध रह्या अर एक कुल्हड़ी ले रह्या, अर वो बकरी का रोज एक मिंगण कुल्हड़ी में गेर दे। अर को बूझणा, दादा, आज कितनी तिथ सै, को तिथ सै आज, अर वो मिंगणां नै गिण के बता दे। अर दादा का आइडिया भी सही सही लाग ज्या, सही धूल में लठ लाग रह्या पंडित जी का। एक दिन इसा सूत बैठ्या भाई, वा बकरी खुआलगी अर वो कुल्हड़ी के मांय तै मिंगण कर दिया, उसके मांय मूत दिया। अर दादा बैठ्या बाहर। एक आ गया, बोल्या, दादा, आज कितनी तिथ सै? पंडित जी बोल्या, भाई, देख के बताऊंगा, न्यू के बेरा मन्नै। हाँ, बोल्या, देख आ दादा। फिर दादा भीतर गया, दादा कैलेंडर तै तिरण लाग रह्या, वो कुल्हड़ी ठाडी भरी मूत की अर मिंगणां की। इब दादा नै बाबा मूत मात खिंडाया वो कुल्हड़ी म्ह तै, अर के अंदाजा सा मार के नै थोड़े घणे मिंगण से भी काढ़े, अर फेर गिण के नै बाहर आया। उन्नै फेर बूझी, बोल्या, हाँ दादा, बताओ ना, कितनी तिथ सै आज? पंडित जी बोल्या, भाई, आज तिथ सै 62। बोल्या, हाँ दादा, 62 तिथ होया करै? बोल्या, बावळे बूचे, तो दो मुट्ठी मन्नै काढ दिए ना, तो तिथ बैठा ढाई सै। तो भाई, ये पंडित जी ये होया करते। वो न्यू एक गाम में एक पंडित जी, अर उसकी भी आच्छी भाई पूरी हवा बण रही, गाम के उस धोरै जां क्यांए करण, बूझण ताजण तै कर। ये बाळकां के थ्या गया एक गधा, अर बाळक गधे की सवारी करै, अर लठ मारूं गधे के, ये मार मार लठ कर कर सवारी, वो गधा मार दिया बाळकां नै। अब गाम क्यां का तो भाई टेंशन बण गई, ओहो, बाळकां नै गधा मार दिया भाई, अर गधे का तो पंडित जी तै बूझणा पड़ेगा, पाप तो नहीं होगा। जब पंडित जी धोरै पहुंचे, दादा, बोल्या, नाश हो गया, बाळकां नै गति नाश कर दिया दादा। जी पंडित जी नै बूझी, बोल्या, भाई, के हो गया? बोल्या, दादा, बाळकां नै गधा मार दिया, किमे पाप तो नहीं होगा? ये पंडित जी नै सोची, हाँ, आज सही फंस गए ये। ओहो, बोल्या, बा गधा, गधे का तो बहुत भारी पाप रहा, शीतला माता की सवारी नाश कर दिया बा बाळकां नै तो गति, बा गधे का पाप तो के ढाळ भी ना उतरै रै। ये गाम क्यां नै कही, दादा, किमे बताओ ना फेर क्यूकर पाप उतरै। पंडित जी नै सोची, हाँ, आज सही फंस रहे हैं गाम के, आज इनका बक्कल तार ले। पत्रे पोथी के दो चार पन्ने पलटे our new बोल्या, भाई, इसा है, कम तै कम 21 तै बामण जिमाणे पड़ेंगे, अर सारां तै कपड़े पहराणे पड़ेंगे, अर सोने का गधा बणवा के देणा पड़ै भाई, जब पाप उतरै गधे का, ना पाप ना उतरै भाई, शीतला माता की सवारी थी। ये गाम क्यां कै भड़क बैठगी। फेर गाम के बूझण लगे, बोल्या, दादा, यो काम सारा गाम मिलके करै, अक जिनके बाळकां नै गधा मारया था वो ए करै? ये पंडित जी बोल्या, भाई, जिनके बाळकां नै गधा मारया था वे ए करै, गाम क्यूं करै सारा? किसे नै कान में बता दी पंडित जी के। बोल्या, दादा, तेरा छोरा संतोष भी था वो गधा मारण आळां में। अर दादा के एकदम धक दे हीन होगी। बोल्या, रुको भाई, रुको। बोल्या, के बात दादा? न्यू बोल्या, भाई, मैं फेर देखूं, एक बै गड़बड़ रहेगी। ये पंडित जी नै फेर पत्रे पोथी पलटे दो चार पन्ने, our new बोल्या, भाई, ऐसी बात है, चार पांच लड़के अर उनमें एक लड़का संतोष, अर गधा मारण में भाई शास्त्र नहीं बताते कोई दोष, जाओ माफ, बोल्या सारे। भाई, इसे होया करते ये पंडित जी। वो न्यूए एक गाम में एक चौधरी साहब, अर चौधरी साहब का रह्या कसूता टोटा कति बिरान हो रह्या। पंडित जी धोरै चल्या गया, बोल्या, दादा, कति टोटे नै काल कर दिए दादा, किमे बताओ ना, देखै ना किमे। दादा बोल्या, भाई, पत्रे पे किमे चढ़ा होगा जब मैं देखूंगा। तो चौधरी साहब नै किमे 1.25 रुपया, 11 रुपया किमे चढ़ाया बा पत्रे पे, अर पंडित जी नै दो चार पन्ने पलटे, अर पलट के पन्ने न्यू बोल्या, भाई, ऐसा है, जिस तरह देख, विष्णु की सवारी है गरुड़, गणेश की सवारी है मूसा, न्यूए कुबेर की सवारी हो नीलकंठ पक्षी, अर उतरती चौदस नै जै कोई नीलकंठ पक्षी नै देख ले तो उसका टोटा धू ज्या। बोल्या, अच्छा दादा। ये बा उतरती चौदस आगी, पांच चार दिन पाछै चौदस थी, अर अब चौधरी साहब लिकड़ लिया खेतां में, अक बा नीलकंठ पक्षी के दर्शन करूं ही करूं आज तो। पूरे दिन हांड्या बा नीलकंठ पक्षी ना दिख्या, थक लिया कति थक हार कर उल्टाण लाग्या गाम में, अर वो बिजली के ट्रांसफार्मर के सहारे को नीलकंठ पक्षी मरया पड़्या। चौधरी साहब नै सोची, यार, मरे होड़ की तो ना बूझी पंडित जी तै, झोली में घाल लिया वो। अर झोली में घाल के उड़ै पंडित जी धोरै पहुंच गया, बोल्या, ओ दादा, ओ दादा। पंडित जी आया बाहर लिकड़ के, बोल्या, हाँ भाई। बोल्या, दादा, मान ले कोई मरया होड़ देख ले नीलकंठ पक्षी फेर। अर पंडित जी बोल्या, ओहो, उसका तो भाई कति नाश हो जाएगा। इब चौधरी साहब नै खोल दी झोली, बोल्या, ले तू और देख ले, म्हारा तो नाश हो रहा है। तो भाई इसी भी बण ज्या है। वो न्यू एक गाम में एक पंडित जी और था। अरे वो चौधरण ने कही, चौधरी साहब तै, बोल्या देखे कल मावस है अर दादा का नोता दिया मांगे का, तड़के जीम लेगा अपणा। हाँ बोल्या, ले काम ने तो मैं कर दूंगा। इब चौधरी साहब तड़के खेत में जाते आणा मार्या रुक्का, बोल्या ओ दादा मांगे, ओ दादा मांगे। बोल्या दादा ने कही मारे भीतर तै, हाँ भाई बता के कह था। ओ बोल्या दादा कल मावस, म्हारा जीम नी ले। हाँ बोल्या ले जीम ले भाई, और काम भी के है, जीम ले, कती जीम लेंगे। हाँ बोल्या ले ठीक सै दादा, तड़के तैयार रहिए। हाँ बोल्या तैयार सां भाई। चौधरी साहब तो अपणा चल्या गया खेत में, सांझ ने आया, चौधरण ने बूझी, बोल्या हाँ कह दी थी दादा तै? बोल्या हाँ मैं कह आया था, तड़के आ जाएगा दादा, बुला ल्यावांगे। हाँ बोल्या ले ठीक सै। तो तड़के चौधरी साहब तो हल जोड़ के चल्या गया खेत में, अर अपणा चौधरण लाग री भाई, बढ़िया साल सूल लीप कर भाई, बढ़िया खीर तैयार कर दी, चूरमा तैयार कर दिया। Our new सोचा आज दादा ने परांठे खवाऊंगी, परांठे तारण लाग री। अर उसकी सासू बैठी जड़ में खटोला घाले, अर वा गरम गरम परांठे तारण लाग री। इतनी देर में एक लाल सा कुत्ता आया अर बोहिया में तै दो परांठे ठा ले गया। वो हो बोल्या, बस नाश कर दिया, रसोई अशुद्ध हो गया था, कुत्ता परांठे ठा ले गया। वा बारी सी चौधरी साहब की रोटी लेके पहुंची खेत में। चौधरी साहब ने बूझी, बोल्या दादा ने जिमा आई थी? बोल्या जिमा के आई थी, दादा तै तो नाट गी तू, आज की टाल सै दादा की। देखे वो कुत्ता रोटी ठा लेग्या, रसोई अशुद्ध होगी, दादा ना जिमाओ, पाप होगा। अर दादा देखा बाट, दो फारे का एक बज लिया, बस कसाई के पेड़ा ने मार दिया, बोल्या भूखा बुलाण भी ना आए। अर चौधरी साहब बारी सी आ 2:30-3 बजे खेत में था, मारे रुक्का, बोल्या ओ दादा, दादा। बोल्या हाँ भाई आ गया बुलाण, अरे मैं तो तेरी ए बाट में था। बोल्या ना दादा बुलाण क्या, तेरे नोते की तो टाल सै। अर दादा तो भाई भीतर भीतर गाल बका, मार दिया कसाई के पेड़ा ने, घरां खाण का भी ना छोड़्या और किसी का जाण का भी ना छोड़्या। अर भाई ये भी नाटे सैं। बोल्या भाई के बात रै? बोल्या दादा वो कुत्ता परांठे ठा ले गया, रसोई अशुद्ध होगी, तन्ने क्यूकर जिमावां? पंडित जी ने बूझी, बोल्या भाई साहब है, वो कुत्ता किसे रंग का था जो परांठे ठा के ले गया? बोल्या दादा लाल से रंग का बतावै थी। दादा ने फेर बूझी, बोल्या भाई वो कुत्ता जब परांठे ठा के ले गया तो उन्ने पूंछ हलाई थी? ये पूंछ ने कौन देखा था हलाई थी कि ना हलाई थी? बोल्या दादा इस बात का ना बेरा, या बात तो घरबारण बतावै। बोल्या चाल तो उड़ै ही चालांगे। ये पंडित जी पहुंच गया, ले गए ना गेल्या चौधरी साहब ने। बोल्या ये न्यू बता बेटी, वो कुत्ता परांठे ठा के ले गया, जब उन्ने पूंछ हलाई थी? ये वो सोच साच के बोल्या दादा पूंछ तो मेरी जाण में ना हलाई। बोल्या बस ते बात सुणो, बोल्या लालम कुत्तम सर्वो उत्तम, अर परांठे ठा ले गया दो, रसोई अशुद्ध होई जब जाणियो, जब पूंछ हलाई हो, अर इन्ने तम खा ल्यो, मेरी दो और घाल दो।